इत्थै 16 तरीक में सप्ताह करियै ते 17 गी इद्धर आई। अंदर फोन आवा दा हा, जेह्ड़ा प्रधान जि'नें कराया ओह् अमरनाथ दा लंगर लांदे न मणिमहेश म्हीना म्हीना, उं'दा सप्ताह मुक्का, उं'दा फोन आया। में आखेआ, "कु'न बोला दे?" "प्रधान बोला दा।" आखा दा, "महाराज, संगत रोआ दी ऐ कि शास्त्री मुड़ियै बुलाओ।" संगत आखा दी, "सानू सुनसान पेई गेई ऐ ते शास्त्री चली गे, इस मुड़ियै बुलाओ।" में आखेआ, "उद्धर सुनसान पेई गेई ऐ, हून इद्धर मौजां बज्जी गेइयां।" महां, "तुस आओ इत्थै, संगत गी इत्थै लेई आनो, इत्थै मजे बज्जी जंदे।" मतलब, जिद्धर जिद्धरा जन्ना ते लोक केह् करदे, रोन लगी पौंदे, ते जिद्धर जिद्धर औना ते लोक त्यारी करन लगी पौंदे। आहा, मजा आई गेआ। मजा कैह्दा ऐ? मजा राम दे नां दा ऐ, स्वाद राम दे नां दा। ओह् आखा दा, "महाराज, संगत एह् गल्ल आखा दी ऐ कि शास्त्री ते गेआ चली, ते असें तां कुसै कम्मा गी मन निं लग्गा दा, करचै केह्?" जि'यां थुआढ़ा बी 26 तरीक दे बाद तुस बी झांकियां मारनियां, इद्धर ते लब्भना कक्ख निं। सारे ताड़ी मारगे ते में भजन गाना। केह्ड़ियां पींह्गां? एह् पींह्गां ते पाई दियां ओह्दी खातर। 15 साल ते होई गे पींह्ग पाए दे इत्थै। एह् पींह्ग गै होर केह् ऐ? ओह्दी खातर पाई दी, उसी मिलने दी खातर। शाम दी खातर पींह्गां पाइयां, शाम दी खातर पींह्गां पाइयां, सत्त सतियां दा झूटन आइयां। आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद।